कैसे? कैसे? अपने पापा का डुप्लीकेट। छोटा गोलू, छोटा गोलू। चूड़ी वाला आया है। ए चूड़ी वाले, आंचल, ए चूड़ी वाले, तीर मारे। शर्मा गए आंचल। दादो, काबर शर्मा गे कहिके अम्मा पूछत हे। चूड़ी वाला और गाना गाए त हंसत हे। दादो, दादो भाई, दादो भाई, मेरा दादो भाई। बुआ का दादो है, है ना? दादो का बुआ, बुआ का दादो। छुरे, छुरे। अरे छुरे। कैसे चिंटू, तू डिब्बा लेके क्यों बैठा है? क्या करेगा डिब्बे से? त कैसे मुंह कान ला तोप के बैठे? देखे तो बनी सामान है, कुछ नहीं देला। निकेश से पतला। देखाइसे का फोटो अच्छा है बाबा। अच्छा है बाबा। दो झन के खोज के निपटा दे चीज। संगवारी हो, बड़े मन ल प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी शाम के 7 बज गे हवय, तेकर खाना पीना चढ़ा दिए हवं, भात चढ़ा दिए, चावल धो के ले आए हवं। अउ एती बर सब्जी बनत हे, का सब्जी बनत हे मैं दिखात हवं। कटहल के सब्जी बनात हवं मैं, है ना। अउ बाकी सुबह तो ओदे भाजी बनाए में बचे हे, अउ भांटा आलू तरुआ वाले, अम्मा पीसे हे टमाटर वगैरह तेने, है ना। एती अम्मा बैठे हे, अउ ये मन ह का चलत हे, पढ़ाई चलत हे, चिंटू ल पढ़ात हे दीदी ह, पीट पीट के पढ़ा, पीट पीट। पढ़बे नहीं करे मोर में, इतना नाक। अउ ते नहीं पढ़त हस, ते का करत हस? खेलत हे। ये तो अपन खेलत कूदत हे मैं। लिख यहाँ पे। चल। जल्दी करो, जल्दी करो, जो जीतेगा उसको मिलेगा गिफ्ट में आज। काली का टेबल लिखत हे। 2 के बस लिखे हे अउ 10 के रिवर्स नंबर लिखे बस। नींद लागे लागे जाओ। अरे मम्मा, तू का कर ले? का सब्जी बनत ते पूछत रही, देखे जाने वाला रे समझदार। कटहल बन रहे, कटहल। सुन लिया, दही वही नहीं लाए का? अरे मिर्चा मिर्चा खाए हम। लाल मिर्चा। ओ लाहे भाई, बोहार भाजी लाहे अउ प्याज भाजी। सुबह बना। मम्मा। यहाँ लस्सी, वो पैकेट, ये चीज वाला नहीं मिले। मिलत होही ओती पे। डिब्बा वाला मिलथे लस्सी, हाँ, वो दुकान वाले वैसे नहीं मिले। मम्मा, छाछ वाले। तखतपुर में मिली है। ए, ओए, ओए। सब खिलौना मुंह में भरत हे। सब तो खरखोज पिए। चल ना, देखा तो, देखा तो, देखा तो, गहरा नींद में सो गए। चिल्ला चिल्ला के मही थक जाथंव, फेर लइका हपकत हे। उठ जल्दी अब। लेना बेटा, लेना। देख सकते हो गाइस, सब ये कैसे पढ़ाई करते हैं। जब भाई आया तो सो गया वो। जब हाँ। तो मन के पढ़ाई चलत हे, हम अपन एती बर खाना पीना बनाथन जल्दी जल्दी से। सुबह वो चूल्हा बना रहे हैं तो आज गैस साफ सुथरा हे, का गंदा नहीं हे भाई। गैस में बनथे त, चूल्हा में। अउ तुम्हार मामा बनाही ना, त वो तो फिर गए, पूरा चूल्हा के खतम कर दे। कभू 3-4 दिन धोए नहीं, तो इतना कर देते हैं एक दिन में। तो पानी डाल दिया हूँ, बन जाही। अउ पानी डाल देता अच्छा से, फिर पकही, काहे कि आज मैं उबाले नहीं हूँ, बिना उबाल के बनाता हूँ। उतरो। ये देखा था, पट डरी चेदे आ गया। जा जल्दी पिटार पड़ी नहीं तो। खाना नहीं मिलेगा इसको, आज पढ़ाई नहीं करेगा तो। तो दिए हम गैस ला फुल कर देता हूँ, अब पकही मस्त हो। आजकल नहीं निकलेगा। आ गे दे। एती बर अम्मा करा। बचाही तो अम्मा, हैं? नहीं बचाते। क्यों बैठे हो? तो पढ़ाई करने के लिए नहीं हो आप? अरे मम्मी भी है टीचर। गुड। संगवारी, अभी रात के 9 बज गे हे, एती बर देखा ना, गाना चलत हे भाई। सुताए के तैयारी चलत हे, कोई सुता डरिस, अब फेर उठ गे, गोदी में सो रिस, अब बिस्तर में गइस ना, त उठ गे, है ना? हाँ, हो गए तो। तीर मारे है, ओके। इधर देख ना। अब मैं एती पानी जुड़ो, गरम करे हंव तेला। अब माँ बैठे हे अउ ऊपर चिंटू सो गे हेवय अउ तुहर मामा ह ओ कमरा में हेवय। अउ हमन अभी बैठे छन, सोबो हमू मन ह। चलो फिर अब सुबह मिलबो आप मन से। तोला घेरी बेरी सपना था। ये तो हम वही बताए लगे हो। बताता नहीं रहता, ज्यादा घूमना तो उसने बतासी कस लगथे। तो नहीं लगत कुछ रे। हैं? वो तो चुचरे ही बिजी है। ये? हाँ, जगह में देखी। अरे, बतासी लगत हे, अब्बड़ दिन में घूमे होता। दादू।